खुश रहो बढ़िया रहो। का हाल बा? ठीक बा। बढ़िया बालो जानो। हां बाबा पैजामा खुल गल। पता नहीं कौन भगवान हमरा के दोष दे देले बानो। मोदी शौचालय के स्कीम निकलले हुआ, काहे ना घरवा बनवा लेत हई। और खाए के ठिकाने नहीं खे, आ हगही के स्कीम बनवा ले हई पहिले। चल आजा। तम कभी जम्बू बलजारु भक्त चढ़ा हुआ सुतम सो। पंडित जी बैठल बाना, अपन हथवा देखा लेही का। लागत बा सवेरे सवेरे मुर्गा फंसी। आनंद रहा आनंद रहा आनंद रहा। बैठी बैठी। बाबा हम बड़ा कष्ट में बानी, तनी हाथ देख लेही। आओ आओ। और ये जजमान घोर अनर्थ। राम राम राम। शनि की महादशा में केतु की अंतरदशा। और ये जजमान राहु तिरछी निगाह से सूर्य के देखत बा। मंगल स्वग्रही होके बकरी बन के चलत बा। चंद्रमा पर तो ग्रहण लागल बा। और ई का बुध तक क्रुद्ध होके बैठल बा। और बाप रे बाप, ये बरस तो महाविनाश। अरे बाबा हम बड़ी गरीब आदमी हैं, इनकी पैर तक कमाइयो नहीं भइल ह। हमके कैसहू बचा ली ये बाबा। अरे जजमान वैसे तो तोहर कुछ हो नहीं सकेला। 1100 रुपया ले आओ, एगो तोहर पूजा करा दे। अरे पंडित जी हमके 1100 रुपया नहीं बा। जजमान एक बार और हाथ दिखाई तो। आहा लागत चंद्रमा पर से ग्रहण उतरत बा। एगो काम करो, 501 रुपया निकालो, एगो पूजा करा देते ही, बाकी सब ठीक हो जाई। अरे बाबा 501 रुपया हमरे भी नहीं खे, भगवान कसम। अरे यार कहीं जजमनवा भाग मत जाए। तू हाथ का डाला, ले हाथ दिखावा। सब ठीक बा। शनि के तू राहु का लफड़ा लगत बा। तू का याद करबा। ले 11 रुपया निकालो। भगवान कसम हमरा भी 11 रुपया नहीं खे ये महाराज। अरे आदमी हुआ कि पैजामा का नाड़ा। ले ध्यान दिखावा। शनि का तो कुछ कर ही के पड़ी। ले 1.25 रुपया दो। अरे बाबा हमरा भी तो 100 रुपया नहीं खे ये बाबा। सवेरे सवेरे एकदम खतरा खराब कर देलस। का भेटैलस एगो ई